आज हम पहुंच गए अपन दादाजी के पुण्यतिथि कार्यक्रम में। ई मौका पर आयोजित खेलकूद प्रतियोगिता के पुरस्कार वितरण भी कैल जीते और खेल संयोजक के नाते मुख्य अतिथि के रूप में हम ही उपस्थित हलिए। तो आगे देखो की की हो रहा है। राघव महतो खेलकूद प्रतियोगिता के संयोजक अविनाश निराला जी संबोधित करेंगे। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। राघव महतो खेलकूद प्रतियोगिता का आयोजन किया गया था। दौड़, 200 मीटर दौड़, 100 मीटर दौड़, बालक और बालिका यानी लड़कों लड़कियों के बीच किया गया था। जिलेबी दौड़ हुआ था। तो आज इस मौके पर आप लोग के बीच पुरस्कार वितरण होना है। आज राघव महतो जी की मृत्यु देख रहे हैं 12/1/1991 को, और तब से अब तक हर साल इनका पुण्यतिथि धूमधाम से मनाया जाता है। सबसे पहले हम राघव महतो जी के चित्र पर श्रद्धा सुमन अर्पित करेंगे। उसके बाद आप लोग भी बारी बारी से श्रद्धा सुमन अर्पित कीजिएगा। धन्यवाद। उसके बाद पुरस्कार वितरण किया जाएगा। एक बाद सबसे पहले हम राघव महतो जी के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कैलिए और ई कार्यक्रम के विधिवत यानी पुरस्कार वितरण समारोह के विधिवत रूप से उद्घाटन भी कैलिए। रेड रोज पब्लिक स्कूल कुम्हरामा के प्रांगण में इस श्रद्धांजलि सभा के आयोजन कैल गेल। यहीं पर जो है खेल प्रतियोगिता के शील्ड भी वितरण होते। तो सब लोग जे भी हल्की टीचर, शिक्षक, शिक्षिका मन उपस्थित सब लोग बारी बारी से राघव महतो के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कैलथिन। एक बाद विद्यालय में जे भी उपस्थित हलखी बुतरू बाल यानी रेड रोज पब्लिक स्कूल कुम्हरामा के प्रांगण में जे भी इस दिन बुतरू बाल उपस्थित हलखी सब राघव महतो जी के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कर रहलथिन हल। कहे के मतलब है कि भारी संख्या में टीचर, गण्यमान्य लोग के अलावा बुतरू बाल भी माल्यार्पण चित्र पर श्रद्धा सुमन अर्पित कैल के। श्रद्धा सुमन अर्पित कैला के बाद जे भी राघव महतो खेलकूद प्रतियोगिता के सफल प्रतिभागी हलथिन उ सबके मेडल और शील्ड दे के सम्मानित कैल गेले। बारी बारी से सब लोग एलथिन, सबके सम्मानित कैल गेले और सब बुतरू बाल शील्ड पा करके सम्मान पाके बहुत खुश। दर्शक दीर्घा में उपस्थित बच्चा के उत्साह गजब के। खेलकूद प्रतियोगिता के पुरस्कार वितरण और श्रद्धांजलि सभा के बाद जब सभा के समाप्ति की घोषणा होले, ओकर बाद सब बुतरू बाल, बड़का छोटका ये भी कहे के मतलब ई कार्यक्रम में उपस्थित हलखी सबके मुंह मीठा जिलेबी खिला के करावल गेले।